बाबूजी, अब की निकासी 25 लाख की हुई। अच्छा। और बचत पूरी 30 लाख की आई। बस सब मेहनत है म्हारी जिनकी। अब खत्म मुनाफा ठीक रहेगा जी। आ जाओ, आ जाओ। चलो देखो कोई आगे दिखता है। योगेश। हाँ जी। मैं न्यू कह रहा था, इस पंद्रहवीं पे कितने बटें आए ना लेबर को? बट के गया, थोड़ा बहुत ही रह रहा है इनका हिसाब सा, बाकी हिसाब देखना पड़ेगा। हाँ। पर ज्यादा तकाजा तो वो कोले की गाड़ी वाला कर रहा। अच्छा, उसे कितने? उसके तो पूरे ही रह रहे, गाड़ी के दिए कहाँ हैं? गाड़ी के दिए नहीं? ना, गाड़ी के कहाँ दिए यार, वो मेरा साले का फोन आ रहा था, मैं भी खरीदो से काट रहे। अच्छा, वो तेरा साला फिर कर रहा फोन। एक काम कर तू, बुला ले तू उसे एक बार। आने को कह रहे मैं तो अपने आप ही। अच्छा। न्यू कह रहा था कि आवांगे हम, आदमी इकट्ठे करेंगे। अच्छा, माणस बटले करे। हाँ। आण दे तू उसे। और तू एक काम कर, पहले यू है ना पिल्ला, यू उठवा दे गेट की बराबर में तै। पिताजी, के मामला है थारा? तेरी नहीं आवे समझ में, दिमाग ही ना। मैं तो न्यू सोच रहा पिताजी, अक इसे पिल्ले को दो में मिला के काट दूं और कुछ अव्वल में मिला के काट दूं। काट दे फिर, काटेगा कद? बस मका एक बार पूछूंगा सारे तै, जिब सोच रहा था मैं तो काटना। और नोएडा तै आया पेमेंट कुछ? नोएडा तै जो पेमेंट आया था वही तो बांटा लेबर में। अच्छा। ताऊ, कितने रुपए फंसा रखे बच्चे, पता है? बच्चे पे भाई 7 लाख रुपए जा रहे हैं। 7 लाख? हाँ। उनका तो जूत बाज लिया आपस में बच्चे लोग का। बज गया? हाँ, जूत बाज गया उनका। तो मैं तन्नू देखे जो बिरजू है ना, इनने अपना रिश्तेदार तो कोई छोड़्या ही ना। अच्छा। और भाई 7 लाख का मैंने हमें भी घाटा दिखे। बस ठीक है। और एक और बताऊं तुझे, यू शुक्रमान 7 लाख ही फंसे। और ना मैं जाता अज्जे का साझी करण को कह रहा था बच्चे में। ताऊ, न्यू ही लांडा खा को मार ले, कहाँ का बटेल बनेगा? उसने तो अपने रिश्तेदार ही बटेल बना दिए। बच गई तेरी जान, ठीक रहा। ताऊ, आज उसके रिश्तेदार बटले हो रहे, चले जा तू भी, कुछ हाथ पल्ला लग जाता तेरे, पहुंच जा तू। अच्छा भाई। तेरी जुक्कर समझ में आता हो, न्यू कर। पिताजी, मेरी एक बात समझ में आवे, पांच चार आदमी इकट्ठे कर लो, वहां से कानी न्यू ना मानने के वे किसी की। अरे बेटा, मैं न्यू कह रहा था, रिश्तेदारी का मामला है। अरे पहले न्यू सुलझा के देख लेंगे, चल। यू रिश्तेदारी के तो बीज बुरे, जहाँ भी बुरे। राम राम जी। राम राम जी, आ जाओ। आ जाओ। आ जाओ जी, बैठो। आ गए जी, आ गए। बैठ ले भाई। बैठा मैं, बैठा भाई, बैठा। और सुनाओ जी, ठीक ठाक? हम तो ठीक हैं, तू सुना, कौन है तड़की तड़क मोटरसाइकिल पे काफी सी ठाऊ? अरे मौसा, काफी बता रहा, काफी सी तो तन्ने ठुआ रखी है म्हारे पे। अरे जो कुछ हिसाब है हमने इसमें लिख रखा है, हिसाब कर ले, रिश्तेदारी है, रिश्तेदारी बनी रहेगी, बात ना बढ़ाओ तम। अरे ओए, पहले बोल तो शांति से, न्यू देख पहले किस तरह बात कर रहा तू। अब थोड़ा ठंडा करके खा, न्यू देख ले कहाँ बैठा है तू। हिमांशु, बैठा नहीं, इसी बात की मार नहीं बैठा, नहीं तो खड़ा रहा मैं। अब तम लिकड़ लिकड़ पड़ोगे सारे के सारे, बापू बेटा। अरे लिकड़ लिकड़ के तो तू पड़ रहा, मेहमान है, मेहमान की ढाल रो। ओ भाई, रुक्का रोला तो करो ना, आराम से बैठ के हिसाब कर लो, हिसाब की ढाल। रुक्का रोला तो यू कर रहा, थारा शेर। अरे कहीं नहीं कर रहा, तम भी तो कर रहे, तम ही के घाट हो। बा करण सिंह, तू हमें पहले अपना यू हिसाब ही बता या, काफी सी ठाऊ जा, हिसाब हो तो गया था, क्यूकर करे हमें न्यू बता दे। मैं बताऊं कुकर है हिसाब। तू बता दे भाई। रिश्तेदार, यू जौन सा भाषण इसने दिया ना, ये ढाल का इन पे कोई से भी दुआ ले, इसते सुथरा दे देंगे ढाल का भाषण। और बट्टा लगे जिब के तय हुई थी तेरी म्हारी? जमीन म्हारी, रपे तेरे, हुई थी कि नहीं हुई थी? बिल्कुल नहीं नाट रहा, पूरे 1.5 करोड़ रुपए दे रखे। तेरे 1.5 करोड़, म्हारी का भी कुछ हिसाब है 50 लाख का। 65 बीघे धरती में हमने गड्ढे खुदवा दिए, तो कदी सोची है बात? 1.5 करोड़ को गाता इंडू जा, और या कापियां दूध का हिसाब लिखा करे, इसमें के लिख रहे? इसमें आ जाएगा बट्टे का हिसाब, तो तू इसे गाम को दिखाता हांडे सब है। ऐसा है रिश्तेदार, रिश्तेदारी की बात है। और हम न्यू चाहां कोई राड़ पिसाद सी ना हो इस बट्टे पे। ठीक हो रहा, जुक्कर हो गया, इब वहां जाण का बिसर ना। अरे मौसा, हिसाब तो होगा बट्टे पे ही। जो बट्टे ते बाहर माल पड़ा वो बिकेगा, और जो निकासी का है वो बिकेगा, जिब हिसाब करेंगे। रिश्तेदारी खत्म ना करा करते। ले, रिश्तेदारी तो तमने खत्म कर दी, तमने सोची और धर दिए बा तू बट्टे पे पां। देखे एक तोला भी ठा ले जा तू, देखेंगे तजा भी जा। आओ पिताजी। ये बेचेंगे ईंट, ईंट बेचण वाले बने हैं ये। दूसरे के पैसे पे घर दिखा रहे हैं, बताओ। इनका तो राह बैठा देंगे। बताओ जी, बट्टे पे पानी धरण देने के इनकी धाक रह गया तो बिल्कुल हद करके दिखा रखी। के रवे रिश्तेदार ठीक ठाक भी हो, क्यों बैठ बैठ सी कर रहे? ठीक ठाक हाँ, पता नहीं अपने घर बुला के ऐसी कैसी बात करें। हिसाब करण आए थे बट्टे का। अच्छा। और नू कहने को दूध की काफी बता रहे हैं। दूध की काफी बता रहा, कुछ करया हिसाब अक निरोली हाथ ठा दिए। हिसाब? वे तो नू सोच रहे म्हारे ढबकू काट दो और रुपए। थारी तो रिश्तेदारी की बात है, हैं? और मैं तो भाईबंदी में ही 7 लाख पूजू बैठा, मुझे ही पानी प्याता दिखे। देख लिया, और तम रिश्तेदार बता रहे। कुछ हो सके के? नहीं, रिश्तेदार घणा नुगरा माणस है। इब तो भाई रंगीन कुर्ता पहरे, चश्मा लावे, मुझे पे पां पे पां धर के ऐसा बैठे जण कई बच्चों का मालिक हैगा। तो फिर इब के करे? भाई, मुझे तो अपना ही जाड्डा चढ़ रहा, तो मैं के बताऊं, पर एक बात कहूं भाई, रिश्तेदारी आदि के बिगाड़िया ना करते। इस रिश्तेदारी ने तो ऐसी तैसी मरवा रखी है म्हारी। के धमकी दे रहा? ए पिताजी, ऐसी धमकी देखे है, तड़की तै सान लो। बट्टे पे और देखे की है। ऐसी धमकियों से डर रहे हैं हम। ना। अरे बिरजू, आजा, के भाई? आजा, आजा, सुरेंद्र, आजा। और ठीक तो है? हाँ, ठीक ठाक। नू कहूँ था बिरजू, मका ईंट का के भाव था सा कर रख्या? 4200 जा रही चाचा ईंट तो। अच्छा, तो फिर ऐसा कर लिए, उन रुपयों की ईंट ही भरवा दिए। कदे दिखाओ काम तो करना दिए, कदे रामनिवास की ढाल टिरड़ी ही भरवा दे। अरे, तू जानता ना रामनिवास को? जिब वो रपे दे गया, जिब 1900 का भाव था ईंटू का, और जिब लेण गया, हमने कहा उसे छह पर बीच में रह, ठा ले में ही ठा ले, मान्या ही नहीं, ना ही भी नाम ही जान। और जिब वो लेण गया, जिब जा रहा था 4700 का रेट, क्यों कटवा देते हम उसे? वो तो टिरोड़ी भी दे दिया हमने उसे। बताओ सुरेंद्र, वो ब्यारा ही ना माणस तो कैसे कैसे होते। हमें तो तड़के तो ठुआई दिए ईंट, भेज दूंगा मैं बालकों को। चाचा, इब तो नरम सी लिकड़ रही, और तम एक काम करियो, जब अगला गेड़ लिकड़ेगा ना, जब ठा लियो। और वो न्यू कहूँ था, ये रिश्तेदार बेड़ बेड़ सी करते जा रहे थे, कुछ अनबन सी हो रही है उनकी गैल। पर रिश्तेदार की सुन ले सुरेंद्र, हमने तो एक ही तजर्बा करया है, पर किसी काम में रिश्तेदार को ही ना फंसा। ये भी इसका साथ जाकर लिया था बट्टे में, घणी री री सी कर रहा था। ये पता नहीं क्या आ रही दिमाग में, नु कह गेट बेचूं मां, बाहर पड़ा वो बेचूं मां। एक काफी सी हांडा ठाऊ, पता ना दूध के हिसाब की, दुकान के हिसाब की। दूध की ले रहा। हाँ। और गांव को हांडा दिखाता। हाँ। तू भी कहता कि एक माणस को बटले करूंगा। ये बता के कर ले ऐसे का? रिश्तेदार है, शर्म लिहाज का बीज नहीं। तो हमने तो हाथ जोड़ के कह दिया, तू जा, पर घणी ना हुआ। ये बता के कर ले ऐसे। देख, तेरे तो शर्म है भतेरी, पर नु कर, हमें तो तू नरम ही ठुआ दिए। चल बता देंगे, ठीक है? ठीक है। अरे बापू, यू भट्टे का हिसाब तम मुझे भी समझा सको? के गा रहे तम सवेरे से? मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा। तजे बता के हिसाब भट्टे का, यू भट्टा गोल ना करवाना। मुझे बता दे भट्टे का हिसाब। 16 गिनती आती नहीं, भट्टे का हिसाब बूझ रहा, बता दिए मैं। अरे तू रहने दे हिसाब को, बहुत एड़ा हिसाब है यू, दिमाग में कीड़े पड़ लिए मेरे। ये कुर्ते पटन को होए रहे रोज। ना बताना तो तम अपने आप देखो, मेरे सिर में दर्द मत करे करो यार। देख क्यूकर चल। यो नवे एक हीरो बना फिरे हर टेम, यहाँ तो वही सिर में दर्द रहे हर टेम। तै भी लग गई, प्रेस करनी रहेगी बस, ये भी कर दूंगी थोड़ी देर में। आ गया आप? अरे मैं तो आ गया। अरे तू इसे अपने पिताजी को समझा ले फोन करके, वो फिर एक कापी सी ठाऊ, पता नहीं उसमें के लिख रहा, के नहीं लिख रहा। अब पूरे गांव में को दिखाता हांड रहा। सुन, अपने भाई तै बता दिए, पिताजी तै ढंग तै बात करे। देखो, मेरे भाई को तो कुछ कहियो मत ना, आई बात समझ में? और जब मेरे पिताजी ने 1.5 करोड़ रुपए लगाए भट्टे में, जब तो ये तुम्हें बहुत अच्छे लगे थे। आज तुम मालिक बनने की कोशिश कर रहे हो और न्यू के कदी दूध की कॉपी बता रहे हो, कदी कहीं की कॉपी बता रहे हो। मालिक बनना चाह रहे? मालिक है हम। उनके रपे तो दिख रहे तजे, या 65 बीघे जमीन खंडर बन गई, गड्ढे खुद गए जिसमें, या भी दिख रही तजे। ठीक है, मैं उनको समझा दूंगी, पर तुम मेरे पे इतना गरम क्यों हो रहे हो? नू बताओ, खाना लाऊं थारे लिए? हाँ, जा ल्या खाना। घणी हिमायती बन रही घर वालों की। हिमायत ना ले रही मैं, खाना ला रही हूँ, तुम ठंडे हो जाना। हाँ भाई मुनीम, ये सारा रलमा ही लगवा दिया, क्या चक्कर है? रलमा ना, एक ही है यू। यू और यू? हाँ। वो अव्वल, यू दोयम। इसे ठीक करवा, छंटवा इसे, न्यारा करवा। कोई बात ना, अलग करवा देंगे। हाँ, न्यारा करवा इसे। पिताजी खामखा की टेंशन ले ली, खामखा की। लिकड़ लिकड़ पड़ रहे थे सारे के सारे। अक उनको नू कर दूंगा, नू कर दूंगा, ये कर दूंगा। 1.5 करोड़ रुपए की बात है, 1.5 करोड़ रुपए की बात। लाख 2 लाख रुपए तो आदमी छत में गुट्टा मार के बैठ भी जा। बेटा, रिश्तेदारी की बात है। अरे, हम तो नू सोच लेंगे, लोनी को दे दिए। अरे, खामखा मर्डर वर्डर हो जाएंगे, तू खामखा की बात ना करा करे। मैं सही बात कर रहा, लौंडी भी एक और है थारे, उसके बारे में भी सोच लियो। इतने बैठे हैं 1.5 करोड़ रुपए, इतने। नहीं, नू तो मुझे भी पता है इतने बैठे हैं। अरे, कोई बात नहीं, उसका भी हो जाएगा ब्याह, तू चिंता क्यों मान रहा? मर खिंड जागा मेरा, तू तो खाता वहां और कुछ नहीं, बस रिश्तेदारी बिगड़ जाएगी। बेटा, रिश्तेदारी बिगाड़ा ना करते। तो जोड़न तो गए थे रिश्तेदारी, हिसाब की कापी को भी दूध की कापी बता रहे थे वे। भैया, के बात होगी? बेटा, कोई बात नहीं हुई, तू अपना काम कर ले, हिसाब किताब की बात चल रही थी। ना पापा, बात तो कुछ है, पर आप मुझे बता नहीं रहे। और भैया काहे को गरम हो रहे हैं? भैया गरम नू हो रहे, भट्टा लगाया था, पता तो है तुझे? हाँ। उसमें सज्जा कर लिया था जहां तेरी बाहण ब्याही। तो क्या हो गया? क्या हो गया? 1.5 करोड़ रुपए दाबू बैठे हमारे। इब उनते लड़े भिड़े, क्या करे, नू बता। ना पापा, लड़ना नहीं चाहिए आपको, क्योंकि हमारी बहन गई है वहां पे। अरे बहन गई, तू भी तो जाएगी कल को किसी के, फिर तो उन्हें भी दे देंगे हम 1.5 करोड़ रुपए। कल को हमारा घर बिक जाएगा, निमट गया हमारा तो काम। तो भैया, झगड़ा काहे को करो तम? बहन हैगी हमारी वहाँ, बहन से बात कर लो। या ठीक कह रही। अरे, जब हाथ तै गांठ खुल जा तो मुंह तै खुलण की जरूरत क्या है? अरे, उससे दिव्या से फोन करके पूछ लेंगे उनके दिमाग में क्या चल रही है। मैं अभी फोन करूं। वे दे रहे तमें सही रास्ता। भैया, कभी तो चुप हो जाया करो। अरे, पापा जी की कॉल। हेलो। हेलो बेटी, कैसी हो? मैं ठीक हूँ, आप बताओ पापा जी। मैं ठीक हूँ, और बताओ वहाँ क्या चल रहा? पापा जी, यहाँ तो सब ठीक है, वहाँ पे बताओ क्या हुआ, सब ठीक तो है ना? बेटा, आज हम आए थे तेरे वहाँ ससुर के धोरे, और योगेश ने नू कह दिया कि भट्टे पे पां ना धर दियो। अब तू नू बता, हम के करें? पापा जी, मेरा इन बातों से कोई लेना देना नहीं है। जब साझा हो रहा था, मैं जब भी इन बातों में नहीं थी, और अब नहीं हो रहा, मैं तब भी इन बातों में नहीं हूँ। अब आप जानो आपको करना क्या है। हाँ बेटी, बात तो तेरी बिल्कुल ठीक है, पर बेटी, अब बात झगड़े की आ रही है। बता, क्या करें हम? पिताजी, झगड़ा किसी बात का सॉल्यूशन नहीं होता। एक बार फिर बैठ लो और बैठ के बातें कर लो। चल बेटी, ठीक है, तू खुश रहो। पिताजी, मेरे इन बातों से कोई लेना देना नहीं है। जैसा घर ये है मेरे लिए, ऐसा वो है। मेरे लिए तो दोनों ही घर बराबर हैं। ठीक है पिताजी। के कहा पिताजी ने? कुछ नहीं कहा उनने। नू कह रही, थारा अपना मामला है और तम जानो और वे जाने, मुझे नहीं पता कुछ भी। सही कह रही है वा। इब तो मामला म्हारे ही है, उसका थोड़े ही है मामला। वा तो उसके घर की, म्हारे घर की थोड़े गुण गावेगी वा। बता, के सोच के रिश्ता करा था वहां कि बढ़िया रिश्तेदारी मिलेगी भाई, और सज्जा करा था भट्टे में। कुछ नहीं, बता, देखे कैसा रंगीन कुर्ता पहन रहा था, और चश्मा लगावे और गले में माला भी पहर रहा और ये चोंच वाली जूती पहर रहा। बता भाई। पापा, अगर तम कहो तो मैं एक बार कोशिश कर लूं? हाँ, तू भी कर, तुझे कौन मना कर रहा? जा। अरे एक बात मेरी कान खोल के सुन लियो पिताजी, अगर घी सेधी उंगली तै ना लिकड़ा भी, मैं टेढ़ी करनी भी जानू, बता दी तमने। अरे भाई, कुछ उल्टा सीधा ना कर दियो। इब कुछ नहीं होने वाला। पता नहीं भाई क्या करेगा यो। ए भाई बाबूजी, एक काम करियो, फोन तो दे धर। हिसाब पूछे था ना तू, जतरा जोड़ और वो पसार इकसार कर दे। और एक काम और कर दिए, भतेरे तूड़े कट्ठे लग रहे, जा किसी तै तूड़े का भूस गिरवा दे थोड़ा बहुत। ठीक है। जा। अरे भरवा लो यार, बात कर रहे तम तो। ठेकेदार साहब, राम राम। राम राम राम। कहाँ रहे तू? बस काम से मैं लग रहा हूँ। मैं लगे रहो। उसे कहा था ट्रैक्टर भट्टे पे खड़ा कर दिए, यहाँ ला खड़ा कर दे। अजी। हाँ। है आप? हाँ। वो मैं ये कह रही थी, पापा जी की कॉल आई थी। हैं? और वो बहुत परेशान हो रहे थे। तो परेशान ही रहेगा वो, और काम ही के है उसे? ऐसे बोलोगे? मैं ये कह रही हूँ, एक बार बैठ के उनसे बात कर लो ठंडे दिमाग से। अरे काहे की बात कर ले उससे, और के बात कर ले? सारी तो ईंट बेच दी पिछली साल, रपा एक भी दिया नहीं, और इब भी भट्टे में साझा उसका। अजी, आप तो खामखा गरम हो रहे हो। मैं तो ये कह रही हूँ, गुस्सा किसी समस्या का समाधान नहीं होता। एक बार बैठ के आप बातें कर लेते। अरे हो रही बात, जा तू अपना काम कर ले, घणी हिमाती ना बने, कदे उनके धोरे भेजू तुझे। हमेशा गरम रहते हैं, कभी नहीं सुनते मेरी। देख, टांग पे टांग धरी लोट रहा। के ताल आई, एक ढंडा नहीं था इसके। अरे भाई, औरों के ट्रैक्टर चले इसके, भटेल बन रहा। ये सब टाइम टाइम की बात है। बिरजू। कौन सा? मका कर दिया ना वही काम म्हारी गैल तो तै। आजा सुरेंद्र। हाँ। मैं बीड़ी ला ले। हुक्का हक्का ना भरवाया? तो नौकरी ना सुसरा बहना काम चल गया भाई। ले तू बीड़ी ला। और सुना, ठीक भी? हाँ, ठीक ठाक हूँ तो भाई। कह तू करया ना वही रामनिवास वाला काम तन्ने। पाई तो ना तेरी आंख्यों में शर्म। के बात होगी? के कह रहा तू? वहाँ वे बालक गए थे, वो मुनीम उन्हें पिल्ला दिखा रहा, वहाँ तो थोड़ा पिल्ला और कुछ मुंजट पड़िया और है ही कहाँ के वहाँ सी। नू कर तू भाई, वो म्हारा तो पीसू का जुगाड़ सा कर दे तू। पीसे घरू धर के की धार काढेगा उनकी? पीसे का साझा गेर ले इसमें भट्ठे में। ठेकेदार, इस बात को बालक ना मानने। बालक तो मान जाएंगे, तू कहेगा बालक क्यों ना मानना? रघुवीर के देख ले, मुनीमगिरी करे तो रघुवीर दो भट्टियों का मालिक हो रहा। अरे तो एक बार तू साझा सा कर ले कहीं, फिर तो बाप ही उठा चला जा। गेर ले, एक पीसे का साझा गेर ले, 10 एक लाख और निंगे तिंगे तो कर लगा अपना। ये चुमासे में दिल्ली की इतनी सप्लाई है, खड़ी गाड़ी बजेगी, तो तो राह भी ना पागा। अरे न्यू ही लगे रहिए ना, कुछ नहीं। पीसा कमाना कोई ऐसी बात है, बहुत करड़ा काम है। और कौन कौन है इसमें साझी? और वा अपनी सिमधी की मार दी राड़ या फिर रह रहा अड़जा सा उसका भी? उसका तो अड़जा पहले भी ना था कुछ। और रही बात इसकी, इस भट्टे में तो निरोल हो रहा, ये तो म्हारी टप। एक भट्टे में और टांग सी अड़ जा रहे हैं। देख रे, पूछ के क्यूकर करे, और उसमें हो लेंगे हम। हाँ। पर ठेकेदार, चले नहीं काम, म्हारी तो टाल ही रहेगी। हिर्रा रहा सुरेंद्र तो। अरे काम बड़ा तो देख कोई करके।